दिव्या ए। हाँ माँ, के कहो थे? एक कहूँ के थी, मेरी जाड़ दुखै सै, थोड़ा दलिया कूट के बना दे। माँ, जमा बेशर्माई ले ली तन्ने तो। क्यां तै ए? मन्ने इसा के कर दिया, इसे कड़वे बोल बोलण लाग री? किमे करा भी कोन्या, सवेरे धार कढ़वा दी अर फेर मैं डांगरां का काम करी आई, सारा गोबर थाप के आगी। और या महाराणी इबे सुत्ती उठी है और फेर मेरे ते कह है, थोड़ा दलिया बना दे। क्यों, इसके के हाथां में मेहंदी लाग री है? ए, घणी बकवासबाजी तो करे ना, हाँ ना में जवाब दे दे। न्यू बता दे, दलिया बनाओगी कि ना? ना, मैं कोनी बनाऊं। के बात है? डर भा जमा ए कोनी रहा। तू मौसी के काम नै नाटै? तो अड़ै मधु भी तो बैठी है, या भी तो बना के दे सके है। मधु कोनी बनावै, तू बनाओगी। थारी ये अच्छी बात कोन्या, और नू कह्या करै, खुट्टे के ताण बाछड़ू कूद्या करै। थमने बोलना तो चाहिए मेरी ओड़ी, और बोलो हो इनके नी। ए दिव्या, क्यों खामखा की लड़ाई करण लाग रही है घरां? दलिया तो मैं भी बना द्यूं, पर मेरी थोड़ी तबीयत खराब सै। सवेरे तू सुत्ती उठ के ना आध बिलोई दही पी के सोगी, और इब तू मेरे तै नू कहे मेरी तबीयत खराब सै। मैं तो रोले की मारी कोनी बोलदी, नी मन्ने बेरा सै के चाल रहा सै इस घर में। पागल हो कोनी, तन्ने सुनी कोनी के? मौसी, कोई बात नहीं। अरे भाई, गोली गाली ले लियो, कर लियो आराम, कोई बात नहीं। के बात सै? हैं? क्यों नाराज सै के मेरे ते? मन्ने बात कोनी करनी थारे ते। तो नू ना करे यार, जै तै मेरे ते बात नहीं करेगी तो मेरा के जी लागे है? जी तो आपे लाग जाओगा, जब मौसी धोरे बैठ के बतला लियो। अच्छा, तो ज्यादा करड़ी हो रही है के? मेरे छोटे से के माँ बाप मर गए थे और मौसी नै पाल्या हूँ मैं, तो उसके काम नै नाटै तो तन्ने तो कहूँगा और के मौसी नै कहूँ? मान लिया उनका एहसान है थारे ऊपर, लेकिन सही नै सही और गलत नै गलत तो कह सको हो, पर ना, थमने तो आगे पीछे मौसी दिखे है, वे ठीक अर मैं गलत। अर मैं भी तो अपना घर बार छोड़ के आ रही हूँ, थारे ब्याही आ रही हूँ, और जब थम ही मेरे गैल नू करोगे तो मैं किसके सहारे जीऊंगी? तड़कै नै चार लुगाइयां के बीच में बात कर रही होंगी, उड़े भी थम मेरी बेइज्जती कर दोगे। फेरे लेंदी हाणी थमने के कही थी, मैं तेरा साथ निभाऊंगा। भूल गए पंडित जी के वचन? बोलो इब, इब बोलते क्यों ना? इब कोई जवाब कोनी थारे पे। मेरे भी जी है, मेरे भी हंस रोवे हैं, जब थम मेरा साथ कोनी देंदे, पर सुननी तो कोन्या ना। माँ, अपनी जो पहली चाल थी ना, वा कामयाब होगी। फिर पासा किसने फेंक्या था? मेरी के जाड़ दुखै थी? रांड की बिरान माटी करनी सै। पर माँ, एक्टिंग तो तन्ने इसी करी, जणु तेरे सच में जाड़ में दर्द हो रहा हो। और जेठ जी भी दिव्या ते छो में आए, मेरे ते तो किम्मे ना कही। पिंकी कह दिया करे मन्ने, उड़दी चिड़िया के पर गिण द्यूं, देखिए किस तरह उंगली के इशारे पर नचाऊंगी। और पवन का के है, वो तो सै ए बावली बूच, उसने मैं समझूं ए के। तू उसके गैल बस नुए करी जा। मेरी ताई भरथो आगे जो उसने मेरी बेइज्जती करी थी ना, उसने मैं आज तक भूली ना हूँ। अर मैं तेरी गेल सूं, जब तू नू कहेगी ना, कुआं में पड़ जा मधु, मैं हंसदी हंसदी पड़ जाऊंगी। तू चिंता क्यों कर रही है? ये तो ट्रेलर था, फिल्म तो इब्बे बाकी सै। कित जा पवन? कित जाऊं था, भाज के अजेड़े ले आया हूँ। रात नै बूंद आई थी ना, वो परला किल्ला में पापड़ी लागी, तो मड़ी मड़ी फोड़ दूंगा, जा में आओगी। अरे पापड़ी तो पाछे फोड़ लिए, तेरा भाई राजवीर आण लाग रहा है, उसने लिया? 2 महीने पहले तो आया था, अर इसी तावली सरकार ने छुट्टी दे दी। अरे उसकी 15 छुट्टी बच रही है, वो कद्दे ले ले। पापड़ी भी तो फोड़नी है, वो तो आ जाएगा। अरे काका, उस धोरे के बैग हो, दुखी हो जाएगा, जाके लिया। ठीक सै, लाइन तो बंद कर आऊं। कर आ। चलो थम इतना करना। फौजी साहब, इबकी बार तो तावले छुट्टी आगे, के बात है? ओ मेरे चांद का टुकड़ा, उड़ै तो मैं फर्ज निभाऊं हूँ अपनी नौकरी का। जिम्मेदारी तो मेरी घर नै है, आणा तो पड़ेगा। सुपना तो मन्ने भी आया था रात नै कि आप मन्ने शॉपिंग कराओ हो, और शॉपिंग कराए पीछे एक सोने की चैन भी दवाई, पर सवेरे उठ के देख्या, वाए तुलसी की माला पाई गले में। ओ, ये मखौल तो मेरे गेली पाछा मार लिए। पहले तू मन्ने एक बात बता, माँ का अर भाभी का ध्यान तो राखदी होगी ना तू। आच्छी बात करो हो आप भी। कोई भी तीज त्योहार हो, उसमें मानूं मैं दिव्या नै, उसका काम में हाथ बटाऊं। अर रही माँ की बात, उसके बारे में तो आप पूछो ही ना। मेरी अर माँ की तो एक बात सै, हम तो दोनों घुट घुट के बतलावां सां। ओ फौजण, तेरी बात सुन के ना मेरा दिल खुश हो गया। मेरे तो 24 घंटे एक ए टेंशन रहा करदी बॉर्डर पे, बेरा ना घरां सुख शांति तै रह भी हैं के नहीं। आप उड़ै की चिंता छोड़ दो, आप बेफिक्र होकै अपनी ड्यूटी करया करो। आड़े की जिम्मेवारी निभाण खातर मैं रही अर। मन्नै तेरे तै याए उम्मीद थी। चलो, इब इन बातां छोड़ो, दिव्या थारे खातर चूरमा चूरण लाग रही है, ले आऊं के? दिव्या? हाँ, वाए नुबली, मेरे लाडले देवर खातर चूरमा मैं बनाऊंगी। ठीक कहे तू, मन्नै भी भाभी का हाथ का चूरमा खाए कई दिन हो गए। जा लिया तावली। इब लेके आई। देख ले, मेरा बेटा की ढाळ सोण लाग रह्या है, जणू गाम का पटवारी लाग रह्या है। 9 बज रहे हैं, उठण का कती जी नहीं करता इसका। बाबू, तू रुक जा, मन्नै बेरा है, यो कुंभकर्ण कुकर उठेगा। संदीप, रम का पैग बणाऊं के? कड़ै है? बाबू, तन्नै क्यां तै मारया मेरै? मन्नै तेरै ठीक मारया सै। सांझ नै के समझाया था, अक तड़कै छोरी कै जाणा सै, अर तन्नै जमा ए चेत कोन्या। के हो गया दिव्या कै? सब ठीक तो होंगे ना? अर मेरै याद कोनी, सांझ नै तन्नै के कही थी? अरे ओ खुट्टा से, कुणबे कै कुछ ना होया, वा फसल खराब नहीं होगी थी, उसका मुआवजा मिलना सै। छोरी के साइन होवेंगे, जमीन उसके नाम पे भी तो है, उसनै जाके ल्या। बाबू, मन्नै तो बजरंग कै गेली जाणा था, उसकी साली का ब्याह सै। अरे ओ, बजरंग की साली के ब्याह में जाके तन्नै उड़ै खील मारणी सै? चुपचाला चल्या जा, मैं बक्कल तार दूंगा। जाऊं हूँ। अरे डिम्पल, ये नंबरदार के साइन रह रहे ना बेटा, वे और करवा ल्या। ठीक सै बाबू। अरे मौसम तो उसनै घी की कह कै आ री हूँ, घी ल्या के दूँ हूँ मैं। घी का के करूँगा माँ? देवर, बैग कांख में टांग लिया और चश्मे लगा लिए, कड़ै जा रहे हो? हाय दिव्या, मैं तो तन्नै घणी ए समझदार समझूं थी। एक कोई घर तै बाहर जांदा हो तो कड़ा मारया करै के? गलती होगी माँ मेरे पे, और मैं तो नू कहूँ थी, धोक बोल राखी सै मन्नै इनकी गठजोड़ा की, देवी पे भी तो जाणा है। किसने भेज्या देवी पे? अर फौजी, तू कित चाल पड़या? दो दिन तै न्हाए ना होए हैं। भाई पवन, पहलगाम में आतंकी हमला हो गया, जिस कारण म्हारी छुट्टी कैंसिल कर दी। युद्ध छिड़न के आसार हो गए, हमने जाणा पड़ेगा। अरे भुंडा मुँह क्यां तै कर रह्या फिर? राजी होके जा, देश की सेवा करण का मौका मिल्या तन्नै तो। अर बात सुण, जै दुश्मन तेरे स्यामी आ जा ना, तो सीधी माथा में गोली मारिए। उन्नै बेरा पाटै, किसे का सुहाग छीनण का के नतीजा हो है। बाबू, तू चिंता ना करै, मैं तेरा सर कोन झुकण दूं, यो सर कटा सकूं हूँ। ठीक सै तो, बेफिक्र होके जा। बेटा, थोड़ा ध्यान तै रहिए। तू मेरी जननी माँ है अर वा मेरी भारत माँ है। मन्नै तो दोनों का ही फर्ज निभाणा पड़ेगा। अर तू भावुक होके नै मेरे पैरां में ममता की बेड़ियां ना डालै, जिस तै मैं कमजोर पड़ जाऊं। कोई बात ना बेटा, मन्नै 9 महीने पेट में राख्या था ना, ज्यां तै मेरी आत्मा बळै है, पर उस माँ का फर्ज निभाणा बहुत जरूरी है। ठीक सै माँ, मैं भाई नै बिठा आऊं। अर तैं अर मधु पाणी का मटका ले आओ, सुबह हो है। ठीक सै। जा हाँ, बेटा। जाओ तो लेणा चाहिए। ध्यान तै जाइए। माँ, तू के करण गई थी भीतर? के मना कर कै आई, दूसरा पासा फेंक्या है। दूसरा पासा? इब कौन सा खुट्टा गाड़ दिया? मन्नै तो बता दे। महारानी सब्जी बणा के गई सै, मन्नै जाके गैस उल्टा चालू कर दिया। आवेगी इतनै सब्जी कती बळ ज्यागी, फिर पवन आपे देख लेगा। फिर पड़ेंगे ना उसकै पटाए पट, पटाए पट, जिसा होगा। सही कहवै माँ, माथा पर पूड़े पड़े कई दिन होगे। हाँ, वो एक काम करया है मन्नै। चाल, कदे आ जावा। ए माँ, कुआड़ तो बंद कर दे। ओहो, भूल गई थी मैं तो। सुनो के? हाँ। सब्जी ल्या दो मन्ने। सब्जी ल्या दूं? सबेरे तो ल्या के दी थी, उसका के कर दिया? बणाई तो थी मन्ने सब्जी, पर मेरे ध्यान कोनी रह्या, जळ गी सारी। सब्जी 50 रुपया की होगी और जळ गी तो जळ गी, इसमें थप्पड़ मारण वाली कौन सी बात आ गई? अरे मन्ने तेरे ठीक मारे, बात 50 रुपये की कोनी, तेरे दो चार नहीं लागले ना, इतना तेरे समझ में कोनी आवे। तेरा दिमाग खराब हो रहा है के? दिमाग खराब भी मेरा हो रहा है। कदे खालड़ा बांधना भूल ज्या है, बाल्टी सुक्की पाकी ठा के ल्याऊं हूँ। फिर हैं? क्या हो गया? क्यां तै मारण लाग रहा तू बहू कै? रहण दे, बिघन की खाड़ तो तू ए सै। फिर बोले। छोरा, शर्म कोनी आंदी के तन्ने? तो मेरी मौसी के सामने क्यों बोला है? अरे कहण दे भाई, मेरे किते नहीं गुमड़े लिकड़ते। मैं तो इसकी भलाई की सोचूं हूँ ना, ये तो मेरे गेल सींगुल चाए राखै है। बेटा, मैं तो जाण करके कोना बतांदी, अक धणी बीरा की लड़ाई माचेगी। बोली बे, सांस बंद हो गया? अरे जवाब दे। मौसी, इब तो तेरी मन की होगी ना, तू तो चाहवे नू थी कि म्हारा रोळा होवे। अर नू कह्या करै, अत्याचार करणा भी गुनाह सै और सहणा भी अपराध सै। इब तो मैं मेरे बाप ने बुलाऊंगी, इस घर के दो ही राह होंगे। अच्छा, ज्यां तै तन्ने यो साग फूक्या है, बुला ले तेरे बाप ने, के मेरा तेल काढ़ेगा, मन्ने फांसी तुड़वा लिए। अर तू के कह है, इस घर के दो राह होंगे, तू चार कर लिए, मेरा काम की कोनी, क्योंकि तू मेरी मौसी के बारे में किमे कहवै है ना, आड़ा लागे भीतर में। थारी आंखां पे पट्टी बंध रही है, खोल दे इसने। या मौसी कोन्या, डैण है, डैण। अरे, क्या हो रहा है तेरे? इसका मन ना धरना पड़े पांच चार। बेशरम हो रहा, जमा खड़े हो। चली जा तै। ठा इसने। जा, तू भीतर जा। भीतर चली जा। डट जाएगा। रांड, सारा नाश तन्ने कर रखा है। धणी बीरा की लड़ाई थी, बीच में बोलना तन्ने जरूरी था? मन्ने दे दे सारे जहर, कट जा रांद मेरी, मैं कोना सुहांदी थमने इस ढूंढ में। मौसी तू चिंता ना करे, कोई बात कोनी। गलती या करे है तो तेरा नाम क्यां खातर ले, मेरे गुस्सा कोनी उठा है? ना भाई, गलती या कोना करदी, मैं करूँ हूँ, जो मैं थमने संभाल रही और थारी सारी सुणन लाग रही। मौसी मेरी बात सुन, मैं ओड़े एक था, तन्ने छोटा आप पाल्या, मेरी माँ मर गई, मेरा बाप मर गया, मैं भूल्या हूँ के? हैं? तू कोनी भूला बेटा। राजबीर ती है ना, हमेशा तन्ने नू परा राख्या और मैं छाती के लाया। अर तेरे बारे में या नू बोला है, फिर? फिर या और बात थी के, साग और बन जा रे। फिर या नू क्यों बोला थी? दिमाग खराब करण लाग री। तन्ने रोला बढ़ा है। मन्ने बढ़ा है। मेरे ती कहवा है। बटेऊ, ये तेरे आच्छे काम तै कोन्या। के साग अर के साग की बात, तन्ने इतनी छोटी बात के ऊपर ही छोरी के ऊपर हाथ ठा दिया। जब तै या जामी सै ना, मन्ने इसके चार आंगली भी ना बढ़ाई सै। थमने पूरी बात का कोनी बेरा, मन्ने इसके साग खातर कोनी मारे, या मेरी मौसी के बारे में किमे किमे कह है, तो माँ बाप के बारे में सुन लूंगा के? थम बताओ। ओ कबूतर वर्गी आंख्यां आला, घणी मौसी की उम्र ना लेवे, या तेरा घर कोनी बसण देगी। अलग तै रहण लाग जा, सुथरे ढाल ढूंढ नै बसा ले, नहीं रोजाना यो ही तमाशा रहेगा। ठीक है भाई, दोनों बाप बेटा एक प्लान बना के आए हो, अक जाया पीछे उसकी मौसी ने घर तै कढवा देवां। थारी छोरी ने कोन्या समझांदे थम, या उल्टा सीधा बोलण लाग रही। देख चाचा, बुरा मानण की बात ना सै, या आडी बोले ही सै ना। मेरी अर माँ की आज तक तू तू मैं मैं ना हुई है। बाबू, मधु की और मौसी की एक ए बात है, जड़ तक मेरी समझ में आवे है। मैं घर का चाहे कितना ही काम कर ल्यूं, पर इनने दीखदा कोन्या। ये तो सिर्फ एक के ताक में रहवे हैं, थारा जमाई का और मेरा कद बिड़दंग बजवावे। तेरे आगी ना समझ में, इस घर में मौसी की चालेगी। तन्ने रहना हो तो रह ले, ना यो राह पड़्या। देख लिया बाबू, थारी आंखां के आगे कहण लाग रहा है, इसने सिर्फ अपनी मौसी की हिमायत लेनी है, मैं कोन लागदी किमे भी। मेरे समझ में आगी, तेरी पार आड़े पड़े कोन्या। चाल तू अपने घर ने। इन्ने मैं बताऊंगा इब, शक्कर के भाव बिक्या करे। के करण लाग रहे हो जी? धणी बीरा की सौ बर हो है। और रही बात इसकी, या तो आगे बोलण नहीं गी। अपने छोरे ने संभालने, यो तो काट के राजी सै इसने। कोनी काढेगा जी, कोई बात ना। बोलेगी या, और खूब बोलेगी। कोई ना। चुप रह। बोलेगी ना, इसने राख लिए, म्हारे आली ले जावां हां। आजा बाबू। चले। क्यों बोल्या करे इतना चौधरी साहब? ले जाने दे ना, कै दिन राख लेंगे? बेटी किसे घर घट्ट होई भी है? या तो आड़ै आओगी कोडी कोडी और काम भी करेगी। अरे इसका कसूर दिखता तो कोनी, मेरे ऊपर भांडा फूट गया यो तो, अक मौसी रांड ने कढवा दी। कौन कहेगा तेरे ती? सारे कहेंगे, इसका बाप कह गया। कहण दे, मैं ठीक सूं ना, मन्नै तेरे ती किमे कही है? मन्नै बेरा सै, हमेशा तेरा हाथ मेरे सिर के ऊपर रहा है, हैं? तेरे बारे में किमे कहूँ है? मेरा खून उबाले कोनी खा। तू चिंता ना कर माँ, आजा, टेंशन ना लिया कर। मधु, रोटी बना ली के भाई? ताऊ, तू भी जमा बेशरम हो लिया, कति सिर पै आके खड़ा हो गया। रोटी बना ली अर खा ली। ठीक सै भाई, मेरे पै गलती होगी, फिर रोटी घाल दे मेरे, मैं भी खा लूंगा। रोटी बची कोनी, बनाऊंगी दोबारा। अर मेरे पांच हाथ कोन लाग रे जो एक बार मैं एक काम करके दे दूंगी। थोड़ी देर आराम करूंगी पहला। मेरे मुंह कानी के देखण लाग रहा है, आगे नै डिग ले इब। दिव्या, कड़ै गई? हाँ, हाँ। ओ, तू आड़ै बड़ रही थी के? हाँ, बोलो। रोटी बना ली के? बना ली। और तन्नै खा ली? अच्छा, आज तो ऐसा होया है जो मैंने थारे तै पहले रोटी खा ली हो। थारी बाट देखी जाऊँ हूँ, जब तक थम रोटी कोनी खाओ तो मैं भी कोनी खाती। यो एक पत्नी का धर्म होवे है, अर मैं खूब अच्छी ढाल समझूँ हूँ, मैं अपना धर्म निभाऊँ हूँ, क्योंकि मेरे माँ बाप ने मेरे ताईं ये संस्कार दे राखे सै। दिव्या, शायद पिछले जन्म में कोई अच्छे कर्म करे थे, जो मन्नै तू मिल गई। ये फालतू की बात तो करो ना, रोटी सीळी हो, मैं घाल के ल्याऊँ हूँ। देख बेबे दिव्या, हम करां कोर्ट में केस, तेरा जो भी फैसला हो, इब्बे बता दिए, पीछे नहीं हटांगे। क्यों, इज्जत बेइज्जती का सवाल है यो। भाई, जो इज्जत थारी सै ना, वा ही मेरी है, और जो थमने फैसला लिया है, वो दिव्या ने मंजूर सै। बेटी, इब आपां लेवांगे कानून का सहारा, वा मौसी भी नाक रगड़ेगी और बटेऊ भी सीधा हो जाएगा, फिर तेरा घर भी बस जाएगा। बाबू, मेरे तो समझ में कोनी आ रही कि जो हो रहा है वो ठीक हो रहा है के। उड़ै सारा तो घर का काम धंधा करती और फिर भी सुणन नै गाळी और खाण नै थप्पड़ चट्टू मिल्या करदे। और उस्से टाइम दूसरा मन नू कहै, मेरा भी तो आत्मसम्मान है, मैं क्यों ना लड़ सकती अपणा हक खातर? बाबू, जो तुम कर रहे हो ना, मैं थारी गैल हूँ, जो तुमने ठीक लागे वो करो। तू बेरा बेटी, या बात क्यां ती सोचण लाग रही सै? तेरे मन में पेट पाप कोन्या, छल कपट कोन्या। वो पंडित लख्मीचंद ने नी कही है, गोला माणस मानै कोन्या, जब तक लागे जूत नहीं। तै बेटा, या तो घर घर की कहाणी हो रही सै, तू टेंशन मत ना लेवै, हम बैठे सां ना तीनों जणे। जा बेटा, तावले बोहड़ लियो थोड़े, हाँ? मौसी, कित भेजो बहू नै? तू सीएम लाग रहा है जो तेरे ती हम बता के जावांगे, चाहे हम कित्ते जावां। हाँ बोड़िया, इसे कड़वे बोल बोलण लाग री, मैं के इस घर का सदस्य कोन्या? अरे छोह में क्यों आओ भाई पौना? मेरे तै तो राजवीर ने कही थी, बोले तेरी भाभी ने बाजार में ले जा, किमे सामान लेण दी होगी। अगर तेरा एतराज सै तो मैं तो टाल कर दूंगा भाई। और तेरी गैल जाऊं के इब? अक तेरे नाम का लत्ता ओढ़ ल्यूं? तन्नै अपणा ढूंढ तो उजाड़ ए लिया, मेरे गैल क्यां तै पड़ रहा है? कर दिए तेरे भाई धोरै फोन, कह दिए लंगवाड़ा गैल हांडै सै। भाई सामान ल्याण जा सै बाजार में, क्यों जासूसी कर रहा है? ना रही भेजण आली जब। ठीक सै माँ, जाऊं सूं, लेट हो जाएंगे नाम दियानी। जा चली जा बेटी, तावले बोहड़ लियो रे। ठीक सै। और सारा सामान लिया आज। ठीक सै। देवर, एक बात तो सै, मन्नै तेरा बहुत घणा सहारा सै। चाहे मैं किसे टाइम फोन कर ल्यूं, उसे टाइम खड़ा पावै सै। तो भाभी, मेरा तो फर्ज बणै है यो। देवर, फर्ज तो बेरा ना किसके के के बणै है, पर आज के टाइम पे खड़े पा नाट जा हैं। सुनील उन मत कोन भाभी, एक बार कह दी ना, तो नू समझ लो पत्थर की लकीर है वा। हाँ, इतना तो मन्ने विश्वास होए रहा तेरे पे, अक मैं किमे भी कह दूं तो मन्ने नाटै कोनी। बिल्कुल भाभी, चीजां ने मांग लिए, आधी रात ने देण ने तैयार सूं। टेम आण दे देवर, नू भी बिचास के देखूंगी, जान देगा कि नहीं। भाई, थाना में का फोन आया है, अगले ने केस कर दिया। तो इब के करां चाचा? जी तो तू भी डट्या कोनी डटे था, जेल में खाट घाल लिए और दिव्या ने भी धोरे बिठा लिए, उसके दे रैपटे, दे रैपटे दिए उड़े। तन्ने तो मजाक भावै है, अर छोरे का घर उजड़ गया, किमे राह घाट घाले, अर जाके उड़े बतला थाना आले ते। मैं के बतलाऊं? घर में के तो तेरी चालै है, के इस छोरे की। जाओ थामे बात कर ल्यो, मेरी मानो अर ने तोड़ बातें कोनी होंदी। मन्ने गलती का पछतावा है, थाम मन्ने ले चालो, मेरे सुसरे के पां पकड़ लूंगा मैं, घर बसाणा चाहूँ, होई है मेरे पे गलती। स्याणा, छोरा गलती मानण लाग रहा, इसका भी घर बसाणा है। अर जब मेरी मानो न, तो उड़े थाने में जाके पुलिसिया ने कह द्यो, हम राजीनामा करांगे। टाइम लिया उन पे महीने 20 दिन का। तू बेहुदी हो रही है के? थाना में जाके के करांगे? सीधे उनके घर ना चालांगे, सारे माफी मांग लेंगे। तन्ने तो तेरा दिमाग भी मंडास नीचे बांध लिया। इसने अगले की छोरी का मार रखे सै, अर उड़े जाए पीछे के बेरा के बात बने, बर्दाश्त हो जाएगी? इस तरह ले हाथ ठा दे, फेर रह जाएगी इज्जत। अर मैं चली जांगी पवन की सुसराड़े, बहू के पां पकड़ ल्यूंगी। एलर्जी तो उसने मेरे तै भी सै। अर जब मेरे छोरा का घर बसदा हो ना, तो मैं उनकी दो की जगह चार बात सुण ल्यूंगी। इब आड़े बैठा के सुणे सै, चल्या जा लेके छोरे ने। चल रे। माँ, क्यां तै बिठाई सूं इब आड़े मैं? ये तेरा दिमाग जमा गोड्यां में आण ने हो रहा सै। क्यों, मन्ने इसा के कर दिया? और इस तै फालतू के करेगी? तेरे जेठ के स्यामी कितनी बोले थी? तो माँ, वो मन्ने कती भी अच्छा कोनी लागदा, अर वो मेरे काम के बीच में क्यों टांग अड़ावे? बावली बेटी, गरज में गधा बाप बनाना पड़े सै। कद समझ में आओगी तेरे? के मतलब माँ? ए बावली बेटी, आदमी ने मीठा बोल के चाहे कितना ही काट ले, अर जा तू न्यू छो में बोले गई, वो न्यारा हो गया तो और आधा हिस्सा कोनी देना पड़ेगा। अर जा तू उस तै राजी राजी बोले गई, तो मैं उसका करवा के तलाक सारी उम्र थारा नौकर बना के रखूंगी। या बात तो माँ मन्ने सोची ही कोनी। तो दिमाग रख्या करे, ये दिमाग ना ठंडा करके बात करया करे। ठीक सै माँ, आगे तो ध्यान रखूंगी मैं। हाँ, पहले बोल्या कर और फिर तोल्या करे। माँ, मैं तो न्यू सोचू हूँ, जब तू मेरे धोरे ना हुंदी, तो मेरा के हुंदा? तू चिंता क्यों कर रही है? या माँ किस दिन खातर काम आओगी? बावली, चल, खड़ी हो। आपने बहुत बढ़िया काम करया जी, आप आड़े आगे। म्हारा भी मान सम्मान बना रह गया। हम भी नू चाहवां छोरी का घर बस जा। थमने या बात क्यूकर सोच ली अक मैं इसने लेण आई हूँ? थाना में तो थमने केस करे दिया, कोर्ट में और कर द्यो। पवन ने तो खुली चेतावनी दी है अक मैं तो उसने आज ल्याऊँ न, को काल ल्याऊँ न। मैं तो तलाक दूंगा, तलाक। मेरा काम की ना सै वा। ए बेटा, हमने खेलने वाली माता देखी है, हाड़ फोड़ खसरा कोनी देख्या है। घसड़ा देंगे, पाछे ना हम भी कोनी हटां। जो आकड़ बरतो ना, उस तै फालतू हम भी बरत लेंगे। जिसे शरीफ दिखां सां ना, उसे सां कोन्या। कोई बात कोन्या, इब तक कोर्ट में मिल लांगे। मौसी। हाँ भाई। के रहा? रवा के था? तेरे सुसरा ने तो इसी इसी भूंडी सुणाई मेरे ती, धरी जा न ठाई जा। साफ नाट गए अगले। न्यू बोले हम कोन्या घालां, हम तो कोर्ट में केस करांगे। अरे हाथ जोड़ के गलती मानी थी कि नहीं? अक उनके आगे अकड़गी। मुश्किल तै थाना आले पे एक हफ्ता टेम मांग्या है। तन्ने मेरे पे भरोसा कोनी? मैं इस छोरे की मौसी कोन्या, माँ सूं। उनके पाँ भी पकड़ लिए, मन्ने हाथ भी जोड़ लिए, रोई। मन्ने तो न्यू भी कह दी थी कि ना जांदा ही न्यारे कर दूंगी। जिस तरह या रहेगी ना, नू रह लेगी, हम बीच में नहीं बोलांगे अर ना इसके देहली चढ़ांगे। उनने मेरी एक भी ना सुनी, धक्के मार के घर तै बाहर काढ दी उनने मैं। जब तेरे ही गई का मान नहीं रख्या, तो मेरे किसे काम की कोनी वा। इब ची फांसी टूटूं, ची कोर्ट में केस हो, किम्मे हो, मेरे काम की कोनी वा। ना जेठ जी, नू तलाक थोड़ी लिया करे, नू तो घर ए टूट जाएगा। तो बोड़िया के करूं, जिसने मेरी घर की इज्जत के बारे में कोनी सोच्या, मान मर्यादा का ही नहीं बेरा, वा मेरे घर के लायक कोनी हो सकती। ठीक कहो जेठ जी, अर मान सम्मान का तो मन्ने भी ठेस पहुंचाई है आपके। हो सके तो मन्ने माफ कर दियो। कोई बात कोनी, बढ़िया। पवन, आप ही चालांगे, कोशिश करके देखां। थम भी पागल हो के गावड़ां ने कहण लाग रहे हो? वो किसे का हलवा बनावैं थे, ले देखिए रै, इसा के बण गया, ले दाऊं भूसा रोड़ दो। आपां तो झुकण लाग रहे हां अर वो अपणे सिर पर चढ़ण लाग रहे हैं। मैं कोन जाऊं उड़ै, अर जब थम जाओगे, मेरा मरया मुंह देखोगे। बाबू, मैं नू कहूँ थी, कोर्ट में तै केस वापस ठा ल्यो। क्यां तै ठा लें? तन्नै नू कोन बेरा, वा के के कह गई थी आड़ै? सब क्यांए का बेरा है भाई, पर उसकै नी देखूं अक अपणे बारे में सोचूं, अक अपणे बाळक के बारे में सोचूं। बाळक? हाँ भाई, बाळक। अर मैं उसके बच्चे की माँ बणन वाली हूँ। या बात ना तै पहली कोनी बताई, ये बताण लाग री। बताई तो नू कोना भाई, उनका अहंकार नै तोड़ के हकीकत का आईना दिखाणा चाहूँ थी, पर उनका तो आँखां पे पट्टी बंध री है। वे रिश्ता जोड़ना ही कोन चाह रहे, तो के फायदा है इस केस का? मैं अपणे इस बाळक के सहारे जिंदगी काट लूंगी। शायद भगवान ने मेरा दाणा पाणी उस घर में इतने दिन खातर लिख्या था। बाबू, मैं इसे घर में रहणा चाहूँ इब। बस भगवान की भक्ति करनी है और अपने बाळक के सहारे पूरी जिंदगी काट लूंगी। अड़ै रह के ना, और किम्मे कोन चाहिए मन्नै। बेटी, तेरे इस फैसले नै मैं समस्या में घेर दिया। मैं सही अर गलत का फैसला ए ना कर पा रहा। ठीक सै, तू भगवान के ऊपर छोड़ दे। इब जो करेगा वो ही करेगा, वो ही लगावेगा बेड़ा पार। हम तो पहला भी तेरे गैल थे, इब भी तेरे गैल सां। अर बेबे, तू अपणा धर्म पै है ना, तो मुरली वाला तेरे के लिए जरूर न्याय करेगा। अब तो उसे के भरोसे है मेरी नाव भी। ताई। संभाल ताऊ अपणा आप नै। क्या हो गया रे इसका? क्या हो गया? बोलेगा किमे? किमे बात भी होगी? लागी के किते? केपी, के हो गया मेरे चाचा कै? भाई, घटना इसी घट गई। ताऊ की जगह कोई और भी होंदा ना, उसके भी पायां तले की जमीन लिकड़ जा। लेकिन इब मैं जो बताणा चाहूँ ना, उसनै सुण के हाथ जोड़ के प्रार्थना है, थाम ही हौसला राखियो। भाई राजबीर शहीद हो गया। हाँ? माँ? कालू, के कहण लाग रहा तू? सच्ची है भाई। ताई, ताई। ना ताई, संभाल। संभाल अपणे आप नै। जिस तरह ये भगवान राखेगा, उस तरह रहणा पड़ेगा आप ही नै। ए बोड़िया, अपणे आप नै संभाल। राजबीर शहीद थोड़ी होया है, वो तो अमर हो गया। भाभी, उसकी शहादत नै नू आंसुआं में ना बहावै। तेरे माथे के सिंदूर नै तो भारत माता का सीना चौड़ा कर दिया। अर तन्नै तो गर्व महसूस होणा चाहिए अक तू उसकी वीरांगना बणी है। नू ना रोवै भाभी, उसनै तो अपणा, अपणे गाम का नाम रोशन करया है। ठीक है बेटा, जामण आली माँ तै घणी धरती माँ की चिंता करया करदा वो। न्यू कहंदा, माँ, मन्नै एक दिन धरती माँ पे लौटणा है, तू मेरी चिंता ना करे। तेरा दूध पिया है ना मन्नै, तन्नै ल्याऊं कोना। तेरा नाम रोशन करूंगा। तो बावली, तेरे दूध का कर्जा तार दिया। दुश्मनां गेल बड़ा बहादुरी तै लड़्या अपणा राजवीर। आखिरी टेम पर भी उसने एक ए बात कही थी, अक मेरी जिंदगी पर सिर्फ भारत माता का हक सै। चुप हो जा ताई, बस। बस बढ़िया। इस माँ का क्यूकर सबर आवैगा? अरे, मैं तो दुनिया खातर जान दे दी, पर या माँ कड़ै जागी उसकी। बाबू। सारे पाइप खराब हो गए। के बाबू के बच्चे? मैं न्यू कहूँ था, मेरी माँ मरी तो तन्नै मंडी बणवा दी थी, तू मरेगा, तेरी भी मंडी बणवाणी पड़ेगी। थारी सलाह भाई, के करोगे के ना, ना तो देख लो, सेध दूंगा तमने। मंडी तो अगल्यां कै बणैगी, खड़्या नाश हो गया उनका तो। अरे किसका के हो गया? ओ राजवीर शहीद हो गया फौज में। या खबर तो बढ़िया सुणाई संदीप, भगवान नै न्याय करया आज अपणी भाण गेली। तेरा दिमाग ठीक सै के? के कहण लाग रह्या है? सही कहण लाग रह्या हूँ, इसमें गलत भी के है? अरे बेशक म्हारी सौ ढाल की लड़ाई हो रही हो, फिर भी रिश्तेदार लागैं म्हारे। किसी रिश्तेदारी रहगी? वो अपणे गेली गलत करण लाग रे, भगवान नै उनके गेली गलत कर दिया। तन्नै कोन्या बेरा क्यां बात का, कद होया यो काम? दो दिन हो गए, आज दाग आवैगा। ठीक सै बेटा, तम यो काम संभालो, मैं दाग पै हो कै आऊँ। कित जा है? के रिश्तेदारी रहगी अर कड़ै जागा? जब बाबू चौकी थाणे हो लिए, कोर्ट में केस चालण लाग रह्या, अर उस दिन वा के कह गी गई थी, अर फेर भी तू रिश्तेदारी जोड़ण लाग रह्या। अब इन्हें नीचे दिखावैगा के? हिमायती बणा है उनका। हिमायती कोन्या बणता मैं, रिश्तेदारी तो फालतू, एक फर्ज और हो सै इंसानियत का। अरे देश खातर शहीद हो रहा है वो, कम तै कम जाणा तो बणा ही सै। अपणा श्रद्धांजलि देण का फर्ज बणा सै बेटा। तो बाबू तू ही दे आ श्रद्धांजलि, हम कोनी जांदे। अरे चाहे म्हारे कितने मन पाट रहे हों, पर इसे टाइम पर रिश्तेदार रिश्तेदार के काम आया करै। अगर मैं आज ना गया ना, तो सारी उम्र गंदे कहवावांगे। भाभी, कदे सोच्या तो कोन्या था भगवान तन्नै इस मोड़ पे ल्याके खड़ा कर देगा। सोचां तो बेरा ना आपां के के हां, पर अपणे मन की चाही कदे होई है के? इस टाइम मन्नै या बात कहणी तो नहीं चाहिए, लेकिन अपणे फ्यूचर की सोची तन्नै किमे, आगे जिंदगी कुकर काटेगी? सुनील, सोचणा के था इसमें? तन्नै के बेरा कोनी, मैं तन्नै पसंद करूँ हूँ। मधु, प्यार तो मैं भी तेरे तै करूँ हूँ, लेकिन प्यार के सहारे या उम्र कोनी कटै, ना मैं भी नौकरी लाग गया हूँ। उस चीज की चिंता तू क्यों कर रहा है? तेरा भाई शहीद होया है, तो उसकी जगह नौकरी मन्नै मिल जाएगी और उसके पीसे मिलेंगे वै न्यारे। काम तो आपां यो गलत ए करण लाग रहे हाँ, या दुनिया के कहैगी? देख सुनील, मानूं हूँ यो सब गलत है, लेकिन मैं इब एक विधवा हूँ अर मेरे बाळक चिळक भी कोनी, तो घर के मेरा दूसरा ब्याह तो कराएंगे, अर उसका के बेरा वो किसा मिलेगा। अर तन्नै तो मैं जाणू हूँ, तेरे गैल तो मेरी जिंदगी बढ़िया ढाळ कट जाएगी। और मेरा भी तो हक है, या मेरी खुद की जिंदगी है, मैं अपणी जिंदगी नै अपणे तरीके तै जीऊँ। के सोचै है सुनील? जै तन्नै मैं पसंद नहीं हूँ ना, तो इब्बे बता दे, मैं तेरे पै कोई दबाव ना गेरूँ और ना कोई जबरदस्ती करूँ। मधु, पसंद तो मैं तन्नै बहुत करूँ हूँ, अर इब मैं है ना, हर सुख दुख में तेरा पूरा साथ दूंगा। यार तेरा प्यार तो है मेरी जिंदगी। पवन रे, ए पवन, अरे तन्नै टूम देखी के? ना तो उस पेटी में टूम अर ना रपिये। अर ना मधु दिखदी। वा भी तड़के की जा रही है, इब लग ना आई है, कड़ै है। बोलेगा के किमे गूंगे? अरे सुन्ना क्यां तै बैठा है? मौसी, कोनी आवै वा, उसकी बाट ना देखो। कोनी आवै? के बात रे, बतावैगा किमे? मधु नै बहू के नाम पै धब्बा ला दिया। वो बलजीत आला छोरा कोनी, सुनील, उस गेल ही भाजगी। चाचा, मैं तेरा ज्ञानी का फोन आया था, बोल्या मन्नै रुकवाए थे, या कौन सै? बेरा के बोली, इसनै मैं पसंद करूँ हूँ अर कोर्ट में जाके शादी करांगे। यो के करया मधु नै? स्याणी, म्हारा लाड प्यार में के कमी रह गई थी? हमने तो सब क्यां की मौज राखी उस खातर। मौज के काम आई? यो कलयुग सै। फिर बेटा, उसने ब्याह कराणा था तो म्हारे ती बता दे रे, हम उसके माँ बाप तै बात कर ल्यां रे। मन्ने तो कही भी थी, तू बेटी थारे घर नै चली जा। जिब तो बड़ी बड़ी बात मारै थी, ना बाबू, आड़े रहूंगी, थारी सेवा करूंगी। नू मन्ने इस घर का इज्जत का बट्टा तो कोनी लाग्या था। मेरा बट्टा अच्छा लग गया। एक तो घर नै बैठी है अर दूसरी भाजगी। मन्ने किमे खा पी के मरणा पड़ेगा इब। क्यों? या जिंदगी दोबारा आओगी? और के करूं, इज्जत के दोबारा आ जाएगी? स्याणा, खा पी के तू नहीं, मन्ने मरणा चाहिए। किस खातर? एक तो वा किसे गेल भाजगी अर दूसरी वा बेकार, उसने कदे तन्ने माँ नहीं मान्या तेरे ती, मेरे ती कदे अपना पति नहीं मान्या। कहण दे सै बेकार वा भी। ना बेटा, गलत वा कोनी। वा गलत सै, गए भी तक खानदान की सै कहूंगा, खूब फूट के कहूंगा, आती तो कोनी बोल्या था। ना बेटा, ठीक है छोरा। कोनी वा गलत है, गलत वा बणाई गई थी। हैं? मन्नै अर मधु नै मिलकै नै। वा अपणी जगह सही थी, वा तो संस्कारी बहू थी। फिर तू माफी मांगण गई थी, वा जिद भी कोनी आई। तै तो कह थी, अक मैं नाक भी रगड़ आई, वा नाटगी, और उनके घर के भी नाट गए। बेटा, मैं नाक कोनी रगड़ कै आई, मैं तो दूणी उल्टी सीधी और लगा कै आई थी, ताकि वो तन्ने तलाक दे दे। तेरा घर कोनी बसाणा चाहूँ थी मैं। तो रांड, तन्ने इसा क्यों करया? इसका उजाड़ के तन्ने के मिल जा रे? के लोभ था तन्ने? मन्ने तो न्यू सोची थी, इसने कोई ब्याह कोनी गा, अर सारा हक मेरे बेटा का नाम करवा दूंगी, अर इसने जिंदगी भर ती नौकर बना कर रखूंगी मेरे बहू बेटा का। बना ले नौकर इसने इबे। अरे ना तेरा बेटा रहा, ना तेरी बहू। दूसरा खातर कुआ खोदे थी, खुदे पड़ गई होगी। इसी माँ मैंने कित्ते नहीं देखी दुनिया में। अपने हाथ तै अपना ही घर उजाड़ दिया। एक बात बताऊं मौसी तन्ने, माँ के शब्द तै पाछै है ना, मौसी शब्द भी मिलदा जुलदा ही हो है। लेकिन मैं तन्ने गलत भी कोनी कह सकदा। ले मोह ममता का शरीर बना दिया अर नीर भरम की माँ है। तो अपने बेटे के प्रेम में इतनी गिर गई। तू मन्ने एक बार कह रे, अक बेटा तेरा जो हक सै ना, वो राजवीर का नाम करा दे, मैं करा दूँ रे। या बात मन्ने कहनी तो नहीं चाहिए, फिर कहूंगा आज, राजवीर मरया कोनी, भगवान ने तेरे कर्मां की सजा दी है उस ताईं। तन्ने आज वो शब्द साची कर दिया, अपने जाए ने खुदे माँ खा जा। तू माँ कोनी, नागण है नागण। बस चाचा, डट जाओ। कहण दे बेटा, इसने मौका मिल रहा कहण का। मौका तन्ने तो दिया है मौसी। जो मन्ने गलती करी है ना, उस माफी का लायक तो कोनी मैं, पर मैं हाथ जोड़ के कहूँ, मन्ने दिव्या धोरे ले चालो। मन्ने मेरे बेटे का घर उजाड़ा है ना, तो बसाऊं भी मैं ए गी। फिर मन्ने चाहे थाना में पकड़ा दियो और चाहे मन्ने जहर ल्या दियो, मैं खा के मर जांगी। मैं जीना नहीं चाहती इब इस धरती पे, मैं शक्ल नहीं दिखाना चाहती किसी ने भी। बस माँ, तू चुप हो जा। बाबू, हाथ पकड़ो मेरी माँ का। चालांगे, ए पुण्य का काम तो कर ले यो। चल। इब के लेण आ गए आड़े? किमे रिश्ते नाते रहे कोनी, फिर भी मुंह ठा के आड़े आ जाओ थाम। संदीप बेटा, मैं मेरी बहू नै लेण आई हूँ, उसनै म्हारे घरां लेके जाऊंगी। किस बहू नै लेण आई है तू? तू तो उस्से दिन इसका तलाक करवा गी थी, जब तू आड़ै आई थी। के कही थी? पवन के काम की कोनी आ? बेटा, जो शब्द मन्नै थारे तै बोले थे ना, वो मेरा घमंड था, जो आज भगवान नै मेरा तोड़ दिया। उस पछतावे की आग में मैं जळण लाग रही हूँ। भगवान मन्नै मुक्ति भी ना देगा, जब मेरी दिव्या बेटी नै मैं माफ नहीं करी तो। दिव्या बेटी, मन्नै माफ कर दे, मैं तेरे पाँव पकड़ूं हूँ। ना माँ, मेरे पायां कै हाथ लगा के मन्नै पाप में ना घालै। और माँ बाप के हाथ तो आशीर्वाद देण खातर उठ्या करै, माफी मांगण खातर नहीं। और माँ, किते ना किते गलती मेरी भी थी, मेरे मन में भी छल कपट आ गया था। माफ तो तू कर दे मन्नै। बेटी, न्यू कहा करैं, जिस घर में राम जिसा बेटा हो और सीता जिसी बहू, वो घर स्वर्ग हो है। सब किमे बेरा होंदे हुए भी मैं वा ए कैकई बणगी अर उस सीता तै बनवास दे दिया। बेटी, आज तेरा बनवास पूरा हो गया। या वा ए कैकई अपणी सीता बहू नै लेण आई है। तू मेरे गेल चल, अयोध्या तेरी बाट देखण लाग रही है। सही कहै बेटी या, जिस तरह सोना आग में जळ के गळे का हार बण जा है ना, उस तरह या पछतावे की आग में जळ के बिल्कुल पवित्र होगी। और आज इसके मुंह तै कहे गए हर शब्द सत्य हैं। चौधरी साहब, इब ताई थारी खराब माटी होणी थी, पर या दिव्या बेटी नाटगी। न्यू बोली, "बाबू, कोई बात कोन्या, केस नै ठा लो आप, मन्नै उन तै कोई मतलब कोन्या, मैं अपणे बाळक के सहारे अपणी जिंदगी काट ल्यूँगी।" हाँ पवन, तू बाप बणन आळा सै। इतनी खुदगर्ज होगी के? हैं? गम तो सारे एकले बांटे थी, खुशी भी कोनी बांटी गई मेरे गेली। बेटा, सारी बात अपणे घरां जाके करांगे। इसनै ले चाल, मैं एक मिनट भी ना छोड़ूं इब आड़े। गलत तो मैं भी था, मन्नै तेरा साथ कोनी दिया ना। चल, अच्छा जी, राम राम। जींदे रहो। राम राम जी। वीडियो थामने देख ली होगी और हम उम्मीद करांगे थारे समझ में भी आ गई होगी। मतलब नाटकां में और जिस तरह मान ले कोई इतिहास ठा लो, उसमें मौसी हमेशा गलत दिखावैं हैं, लेकिन या घटना सत्य है। एक भाण का म्हारे धोरै कम से कम भी 2 महीने हो गए, फोन पर फोन आवैं हैं, "भाई, तू मेरी स्टोरी बणा दे ना, मेरी स्टोरी बणा दे ना।" मन्नै एक मौसी न्यू न्यू तंग करके मैं घर तै काढ दी। हम नाम बताणा कोनी चाहवां, क्योंकि छोटा सा प्लेटफार्म है, किते न किते केस हो जाएगा और पंगा में उलझ जावांगे। या सत्य घटना थी, थम कमेंट करके बताइयो कि किसी लागी। एक छोटी सी बात और, जिसा आप दूसरे के सेती करना चाहोगे ना, खुद के सेती गलत भगवान अपने आप कर देगा। सुरग और नरक आड़े है। के कुछ कहना चाहो भाई? बिल्कुल भाई, देखो, गलत करोगे ना तो गलत थारे साथ भी होगा। भगवान न्याय आड़े करके भेजै है, ऊपर जाण की जरूरत ना पड़ेगी किसे नै। तो भाई, अच्छे संस्कार ल्यो, अच्छी शिक्षा ल्यो और सब गेल प्यार प्रेम तै रहो, किसे का बुरा मत सोचो, सबका भला करण की कोशिश करो। अगर थामी नू मुट्ठी करोगे ना, तो भगवान थामी नै नू करके आपे दे देगा भाइयो। बिल्कुल, बोले हम आए थे भोग भोगणे, भोगों ने हमको भोग लिया। ये सिर्फ भोग भोगण आवां हां, जैसा कर्म करे देहधारी वैसा ही फल पाता है। आपां जिसा सिस्टम के हिसाब से चलावांगे ना, उसा जन्म मिलेगा। बिल्कुल। बाकी भाई घणी गाई तो गा रहो है। जय हरियाणा, जय भारत।